तो नमस्ते प्रणाम, हम बानी सुनील कुमार। और का हाल है भोजपुरिया भाई लोगन के। तो भाई भोजपुरी के गाना के तो लेवल ही कुछ अलग बा। ससुरा हमरा तो कुछ समझे में ना आवेला। एगो टुनटुन यादव बाड़न, उ तो जब से आइल बाड़न तब से विवादिये में बाड़न। पता ना उ कहिया से विवाद में फसल बाड़न जे इतना आके हमरा पब्लिक में तबाही मचल बने। भाई पहले ये गाना का सुना, ओकरा बाद में बताओ। ए मैडम, हमारा प्लान बड़ी टाइट है। पैसा क्या? आने दो हमको शासन में, रसियन बांटवा देंगे राशन में। आने दो हमको शासन में, रसियन बांटवा देंगे राशन में। सुन ले गाना। गाना में का बा कि आने दो हमको शासन में आ रसियन बांटवा देंगे राशन में। मने बिहार के हालात देख लो, इतना बुरा बड़ा चलता कि 5 किलो राशन खातिर लोग लाइन में लागल रहता। आ इनकरा के शासन में लिया दो तो ये